ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दजं सन्दधे। विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये। वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः। कृष्ण गोविन्द हे रामनारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे। अच्युतानन्द हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक। राक्षसक्षोभितः सीतया शोभितः दण्डकारण्यभूमि पुण्यातया। लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो अगस्त्यसम्पूजितो राघवः पातु माम्। धेनुकारिष्टकानिष्ट कृद्वेषिः केशिः कंसहृत्वं शीकावादकः। पूतनाकोपकः सूरजाखेलनः बालगोपालकः पातु मां सर्वदा। विद्युदुद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्राविडम्भोदवत् प्रोल्लसद्विग्रहम् वन्यमालाधरं शोभितोरस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे। कुञ्चितैकुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं
रक्षकं करुणासागरं देवं दीनबन्धुं दयानिधिं रक्ष मां सर्वदुःखेभ्यः नमस्ते पुरुषोत्तम नारायण नमस्तुभ्यं अच्युतानन्त माधव नामस्मरणमात्रेण सिद्धिर्भवतु मे सदा श्रीवत्सलाञ्छितोरस्कं कौस्तुभेन विराजितं लक्ष्मीपतिं जगन्नाथं प्रणमामि पुनः पुनः जय विष्णु जगन्नाथ जय केशव माधव त्वमेव शरणं नित्यं पाहि मां भक्तवत्सल ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दजं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसक्षोभितः सीतया शोभितः दण्डकारण्यभूमि पुण्यातया लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो अगस्त्यसम्पूजितो राघवः पातु मां धेनुकारिष्टकानिष्ट कृद्वेषिः केशिः कंसहृत्वं शीकावादकः पूतनाकोपकः सूरजाखेलनः बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युदुद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्राविणम्भोदवत् प्रोल्लसद्विग्रहम् वन्यमालाधरं शोभितोरस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं
भजे कुञ्चितैकुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्तृविश्वम्भरं तस्य वशो हरिर्जायते सत्वरम् अच्युतं शाश्वतं देवं नारायणमनामयं भक्तानुग्रहकर्तारं वन्दे विष्णुं सनातनं शान्ताकारं दयासिन्धुं पीताम्बरधरं प्रभुं शङ्खचक्रगदापद्मं भजेऽहं पुरुषोत्तमं गोविन्दं कमलानाथं माधवं मधुसूदनं हृदि मे नित्यवासाय देहि भक्तिं परां प्रभो वासुदेवं जगन्नाथं श्रीधरं गरुडध्वजम् अज्ञानतिमिरं हन्तुं दीपयात्मप्रकाशकं करुणासागरं देवं दीनबन्धुं दयानिधिं रक्ष मां सर्वदुःखेभ्यः नमस्ते पुरुषोत्तम नारायण नमस्तुभ्यं अच्युतानन्त माधव नामस्मरणमात्रेण सिद्धिर्भवतु मे सदा श्रीवत्सलाञ्छितोरस्कं कौस्तुभेन विराजितं लक्ष्मीपतिं जगन्नाथं प्रणमामि पुनः पुनः जय विष्णु जगन्नाथ जय केशव माधव त्वमेव शरणं नित्यं पाहि मां भक्तवत्सल ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितं इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दजं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंस
राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे अच्युतानन्द हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसक्षोभितः सीतया शोभितः दण्डकारण्यभूमि पुण्यातया लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो अगस्त्यसम्पूजितो राघवः पातु माम् धेनुकारिष्टकानिष्ट कृत्वेषिः केशिः कंसहृत्वं शीकावादकः पूतनाकोपकः सूरजाखेलनः बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युदुद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्राविडम्भोदवत् प्रोल्लसद्विग्रहम् वन्यमालाधरं शोभितोरस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितैर्कुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सस्पृहम् वृत्ततः सुन्दरं कर्तृविश्वम्भरं तस्य वशो हरिर्जायते सत्वरम् अच्युतं शाश्वतं देवं नारायणमनामयं भक्तानुग्रहकर्तारं वन्दे विष्णुं सनातनं शान्ताकारं दयासिन्धुं पीताम्बरधरं प्रभुं शङ्खचक्रगदापद्मं भजेऽहं पुरुषोत्तमं गोविन्दं कमलानाथं माधवं मधुसूदनं हृदि मे नित्यवासाय देहि भक्तिं परां प्रभो वासुदेवं जगन्नाथं श्रीधरं गरुडध्वजम् अज्ञानतिमिरं हन्तुं दीपयात्मा प्रकाशकं करुणासागरं देवं दीनबन्धुं दयानिधिं रक्ष मां सर्वदुःखेभ्यः नमस्ते पुरुषोत्तम नारायण नमस्तुभ्यं अच्युतानन्द माधव नामस्मरणमात्रेण सिद्धिर्भवतु मे सदा श्रीवत्सलाञ्छितोरस्कं कौस्तुभेन विराजितं लक्ष्मीपति
वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दजं सन्दधे विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानये वल्लवी वल्लभायार्चितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे अच्युतानन्द हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक राक्षसक्षोभितः सीतया शोभितः दण्डकारण्यभूमि पुण्यातया लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो अगस्त्यसम्पूजितो राघवः पातु मां धेनुकारिष्टकानिष्ट कृद्वेषिः केशिः कंसहृत्वं शीकावादकः पूतनाकूपकः सूरजाखेलनः बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युदुद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्राविडम्भोदवत् प्रोल्लसद्विग्रहम् वन्यमालाधरं शोभितोरस्थलं लोहिताङ्घ्रिद्वयं वारिजाक्षं भजे कुञ्चितैकुन्तलैर्भ्राजमानाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकं कङ्कणप्रोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलं श्यामलं तं भजे अच्युतस्याष्टकं यः पठेदिष्टदं प्रेमतः प्रत्यहं पुरुषः सस्पृहं वृत्ततः सुन्दरं कर्तृविश्वम्भरं तस्य वशो हरिर्जायते सत्वरम् अच्युतं शाश्वतं
प्रभो वासुदेवं जगत्